तिल्दा म छोटे बच्चा मन के दिमाग ला बढ़ाए बर करे जाथे नवा किसम के प्रयोग। आँखी म पट्टी बांध के लइका मन करत हे चित्रकारी। जैसे जैसे लइका मन के पढ़ाई लिखाई के दबाव बढ़त जात हे, वैसने नवा नवा विज्ञान के आविष्कार घलो होवत जात हे। अइसने एक प्रयोग अभी तिल्दा में चलत हे, जेमा चिल्ड्रन रिसर्च इंटरनेशनल म लइका मन ला उमन के तीसर आँख ला एक्टिवेट करके, यानी कि तीसर आँख ला जगा करके आँख बंद करके पढ़ना सिखाए जात हे। आँख बंद करके लइका मन पेंटिंग, ड्राइंग, चित्रकारी सीखत हें, स्केटिंग घलो करत हें, साइकिल घलो चलावत हें अउ कतको किसम के चमत्कारिक जादू जैसे काम ल घलो अंजाम देवत हें। ये काम के सिखाने वाला संस्था के सीईओ राजेंद्र वर्मा ह बताइन कि उनकर संस्था ह हनुमान चालीसा के चौपाई "बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार" ये धारणा ऊपर आधारित हे। उनकर कहना है कि लइका मन ऊपर आजकल पढ़ाई के अतेक दबाव हे कि माता-पिता मन चाहथे कि हर लइका क्लास में अव्वल आवय, लेकिन ये संभव नहीं हे। हालांकि एखर बर अपन दिमाग ला जागृत करके ऐसे सब कुछ करे जा सकत हे, जेला दूसर आँखी से देखे में चमत्कार मालूम पड़थे। चिल्ड्रन रिसर्च इंटरनेशनल योग, अध्यात्म, विज्ञान का एक संगम है, जहाँ पर हम योग भी करते हैं, अध्यात्म की भी बात करते हैं और विज्ञान की भी बात करते हैं। हम यहाँ पर बच्चों को योग भी सिखाते हैं, अध्यात्म की बात भी बताते हैं और हम यहाँ पर विज्ञान की भी बात बताते हैं। मतलब हमारा जो योग से, अध्यात्म से और विज्ञान से हम बच्चों को यहाँ पर उसका थर्ड आई एक्टिवेशन की बातें बताते हैं और बच्चों को सभी प्रकार का हम यहाँ पर लाभ देते हैं। हमारा चिल्ड्रन रिसर्च इंटरनेशनल का थीम है "बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार।" मतलब यह है कि हम बच्चों के अंदर से किसी भी प्रकार का विकार को हरण कर देते हैं या इसके विकार को हम दूर कर देते हैं, तो बच्चा जो होता है विद्वान, बल मतलब शारीरिक रूप से सक्षम होता है बच्चा, बुद्धि मतलब वह बच्चा जो होता है मानसिक रूप से विकास करता है, और बल बुद्धि विद्या मतलब विद्वान बनता है। हम बच्चे को बलवान भी बनाते हैं, हम बच्चे को बुद्धिमान भी बनाते हैं और बच्चे को हम विद्वान भी बनाते हैं। और इस प्रकार से हम बच्चों के लिए यहाँ पर लगातार कार्य कर रहे हैं। हमारे यहाँ बच्चे आ रहे हैं और मुझे ये अच्छा लग रहा है कि बच्चे का परफॉर्मेंस बहुत ही अच्छा है और बच्चे लोग आज अच्छे, मतलब यहाँ तो हम बच्चों का बचपना नहीं छीनते हैं, उसके बाद भी यहाँ पर बच्चों को हम योग ध्यान ये सिखाते हैं और इतना मानसिक रूप से प्रबल हो जा रहे हैं बच्चे कि वो आँखों में पट्टी बांध दो तो बच्चे सब कुछ कर लेते हैं, जो कि एक सामान्य बच्चों के लिए असंभव होता है। उनकर कहना है कि ओह अपन संस्था में जउन भी लइका मन ला बुलाथे, ओमन के तीसर आँख ला जगा देथे। जैसे महादेव के तीसर आँख जाग गे रहिस हे, वइसने कोनो भी व्यक्ति के योग अध्यात्म के जरिए तीसर आँख ला जगाए जा सकत हे। एकर बाद बच्चा आँख में पट्टी बांध के बिना देखे किताब पढ़थे, ओला रटे के जरूरत नहीं पड़े। परीक्षा में एक घाव पढ़ के 100 में 100 नंबर ला सकत हे। अतके नहीं, लइका ह स्केटिंग करत हे, साइकिल चलावत हे, चित्रकारी करत हे अउ कतको किसम के जादू जैसा हैरान करने वाला काम ला घलो अंजाम देवत हे। उनकर कहना है कि ये सब विद्या के प्रयोग करके लइका मन के क्षमता ला बढ़ाए जा सकत हे अउ ओमन मन ला सफलता के शिखर म घलो पहुंचाए जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।